तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मैं आप मन के भाई, आप मन के लइका नितेश कॉमेडियन। अउ हमर पिक्चर गुइयां के इंतजार तो सब झन करत हो, लेकिन ये कहाँ-कहाँ लगही, एला मैं आप मन ला बतात हूँ। तो संगवारी हो, ये लगही बसना के सिटी सिनेमा म, अउ भाठागांव के श्री महल टाकीज म, अउ शिवरीनारायण के तक्ष मल्टीप्लेक्स म, अउ बिर्रा के आप सिनेमा म, अउ दल्लीराजहरा जिहाँ हमन शूटिंग करे हन, वहाँ के माथुर सिनेमा म, अउ बिलासपुर के सिटी 36 अउ पीवीआर मल्टीप्लेक्स दोनों म लगही, अउ कसडोल वहाँ के बालाजी सिनेमा म लगही। तो संगवारी हो, आप मन आहू अउ पिक्चर ला आशीर्वाद देहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आगे ये बताही। जय जोहार संगवारी, तो मोर नाम हिमा शुक्ला और अवैया 8 दिसंबर को हमर पिक्चर लगत हे, जेकर नाम हे गुइयां। और तो रायपुर में लगत हे प्रभात टॉकीज में, एफएनएक्स भनपुरी में, मिराज सिनेमा में, कलर्स मॉल में, पीवीआर पंडरी में, आइनॉक्स में लगत हे और भिलाई में लगत हे चंद्रमौर्या टॉकीज में, पीवीआर मल्टीप्लेक्स में और मुक्ता A2 talkies में। धमतरी में लगत हे देशी टॉकीज में और दुर्ग में लगत हे।